जाथे ना, एक एक बेर के हो जाथे गगरी ह। ते केजल बोहाई नहीं मोला। हाँ? केजल हा? हाँ, दीदी ह बोहाही के कर केजल केजल कथा। अपन बड़े बहिनी ल कोन ह केजल केजल कही? दीदी कथे, त अभी दीदी कबे नी, त बड़े बाढ़बे तभो कबे वो दीदी, अइसे कहिके। अब बड़े बाढ़ जाबे एक जोड़ के, तहाने दीदी कहे बर भुला जाबे बेटी। अब संगवारी मन ला जय जोहार। हाँ, ये दे अब रांधेन बेटी खाना, त ये बर्तन मन ला मांजे ल लगथे नी। त देख, तुमन ला बतात हमें, हाँ, बर्तन मांज, ये बर्तन ला ये करथो, अइसे मांजथो नी, ये दे अइसे मांजथे बेटी। अब बर्तन ला मांजना हे ना, राख, ये दे, राख में मांजे करो, निरमा निरमा में नी मांजे, खुजबो आथे। एक कन राख डाल ले, सब डाल के अइसे बढ़िया मांजी, ये दे। अउ तोर में डाले दुर्गा राख हुआ, हाँ दुर्गा, राख डार के, राख डार के बेटी, त बर्तन साफ रथे। अउ निरमा म नी बिच्छल बिच्छल होथे या बर्तन ह, कतको सुंदर धोबे, खुजबो आथे। बर्तन ह राख में बने होथे। हाँ, अइसे एक झने पानी में धो, एक झने पानी में धो। ये दे, अभी नान नान हो तुमन ह, ये दे, बुता करे ल, मांजे धोए ल भिड़थो, तहू भिड़थो, त इसने भिड़थे बेटी, बुता करथे वो। अउ तुमन बेटी के जात हो बेटी, अउ मोर कर रथो वो, का कही, अउ अगले चल के जाहू नहीं, तहन का कही, आई देख तो वो, ओकर दाई ह बर्तन मांजे नी सिखो हे, ओकर दाई ह रांधे नी सिखो हे, अइसे कही। बर्तन ल घलो मौका देख के मांजे ल लगथे, हैं? पढ़े के बेर पढ़े ल लगथे, काम करे के बेर काम करे ल लगथे। त वो छोटे रथे ना, त काम में धियान रथे, ते बड़े बाढ़थे, तेन में घलो धियान रथे। ये दे अइसे, ये दे, एक ठन धमेला में पानी ल धरिस, एक ठन में धरिस, अउ चुक ले बर्तन ला मांजिस। त उसने की देथे बेटी, बेटी जात हो, बेटी जात कतको कमाए रबे, सुनत सुनत सुनते रबे। तिहाँ ले दे नी छो हे, अइसे कही। हमी कहत रथन नी बेटी, हमरे घर बहू आए ते मन ला। कहीं कहीं बुता ल करही ते दे बुता ले दे अइसे करी डरी। अइसे कहिके त मोरो नतनीन मन ला कही बेटी। त सीखे करो चुक ले बढ़िया ये दे। राख में सुंदर बर्तन मंजइस हे। अउ चलो घर में लेके रखो अब, चलो बरस मंजन धरू बेटी। ये दे। दादी। काय वो? भात चुर गे का वो? हाँ, भात तो चुर गे बेटी, ये दे। मांज डरे बर्तन ला, भितराए ना, ए दाई। हाँ। हाँ, ये दे। ये चुर गे हमर भात ह, ये दे। अब खाहू बेटी, ये दे। चलो। हाँ, आई, मैं ह भात डाले चूल्हा म, ते पाँव परेस बेटी। आई, मोर बेटी ला बड़ अक्कल हे दाई, देवता ला। भाई, भात ह चूल्हा म चुरिस कहिके मैं भात डारे हूँ, अउ अपन ह पाँव परत हे बेटा। मोर दुर्गा ह। बने जान डरथस दुर्गा ते ह। मम्मी ह करथे, देखे से तो जान आई, हाँ, सब ला सीखे रहत बेटी। हम हमर दुर्गा नी बता हम दई, तिहां ल दुर्गा बिचारी हे, वो मैं ह भात डालत हूँ, अपन पाँव परत हे। हाँ। दे चलो त, अब भात चुर गे, खाना खाहू बेटी। दुर्गा? का? कहाँ हस बेटी? का हो गे? देन बहिनी काम ले हम वहाँ बुता करके आत हन बखरी डहन ले, पानी घलो नी दे। दे फ्रिज के पानी दे। ए नोहरे वो फ्रिज के पानी। वही आ बेटी, मोर बर फ्रिज वो दे, वही में केला। दे ना वो, वही बोरा बंधाए वाले पानी बने लगत, वही फ्रिज कथों मैं ह। ये पूरा ठंडा हे। हाँ, देन बेटी, अब्बड़ पियास लगत वो। ये भी का हो गे वो, एला धोए ला। देख, धीर लगा के ढारबे। धोक दे बहिनी बने। चिल्ला डरे, "पानी लाहू, पानी लाहू," कहिके। तो घरे डहन हबे, खिसिया के आवत हों ओती ले। ढार दे बेटी। वो दे ढारन घलो नी सके, त 5 लीटर के डब्बा हे गा, बिचारी कतेक उठा डरे। धीर लगा के ढार, वो तो जला बच्चन मंगाबे। ए ढकना। हाँ। देखा त कइसन हे तुँहर बोरा ह, बने हे नहीं? आना बाऊ। हाँ? पानी देवा, पानी दे कहिके आ ह चिल्लात आय वो कहाथे। गधी ह। अउ ये ह आय मोर फ्रिज। तुमन का में के ल पीथो? फ्रिज के ला। हम नी पियन बहिनी, सर्दी धर ली, हम इही में के ल पीथन। वो सर्दी धर गई था। ये दे, ये दे आय हमर फ्रिज। का करबो? करसा म भरहू, ओके करसा म नी भरे, वह मुड़ी में बोहे के लाए बर मुड़ी हालथे दादी कहिके, इही ल वह हाथ ला अइसे टांग के कइसे लाथस, धर के मोला बता तो। उठा डरथस, उठा तो, हाँ। उठा तो। देखथों। ले तो, अउ अइसे रेंग। हई, एती आ तो। हई, 5 लीटर के डब्बा उठा डरथस। हई, बलवान हे दाई दुर्गा हे। बने हे वो, आज कोन लाए हे पानी ला? चाचा। बने हे, आगू बने अइहा नी लगत रहिसे। ओ दारी निरमा म धोए रहे तेन खुजबो भगा गे। हम फ्रिज के नी पियन बहिनी, हमला सर्दी धरथे। हमर एदे आय फ्रिज, ये ओरिजिनल फ्रिज, दुनियादारी। ये गेलन वेलन ला हटाबो, अउ गघरी ला मड़ाबो। हाँ। अउ गघरी के पानी ल पीहू बेटी। हाँ। ये गेलन के नी मैं बोहक लाहूँ। ते बोहक लाबे? हाँ। तोला गुंडरी बना दूहूँ अउ बोहाक मंगाहूँ। नहीं। हैं? नहीं। त बोही डारबे गघरी लवा? अउ बहुत बहुत पटक देत त। ओ तोरो होइस ना, मोरो होइस। गघरी ल बोहाय ल लगथे बेटी, हमन गघरी म पानी जान ना, त हमर डोकरी दाई मन गघरी ल बोहाय। तब हमन बोही के लान, नइ बोहन सकन, पटक डरन। तेन एक एक बेर के हो जाथे गगरी ह। त केजल बोहाई नहीं मोला। हाँ? केजल ह? हाँ, दीदी ह बोहाही के कर केजल केजल कथा। अपन बड़े बहिनी ल कोन ह केजल केजल कही? दीदी कथे त अभी दीदी कबे नहीं, त बड़े बाढ़बे तभो कबे वो दीदी अइसे कहिके। अब बड़े बाढ़ जाबे एक जोड़ के, तहाने दीदी कहे बर भुला जाबे बेटी, अभी दीदी कहे कर। नहीं कहा मैं हाँ। हाँ? नहीं कहा। नहीं बेटी, दीदी मैं नहीं कहा। हम हा देख, हम हा हमर बड़े भैया ल कइसे कथन? भैया अइसे कथन नहीं। नहीं कहा। बड़े बहिनी ए। नहीं कहा हम हा। हाँ, दीदी अइसे नहीं कहा मैं हा। खजानी ल दिही तान दे, दीदी की देबी? हैं? नहीं। खजानी दे तो दीदी कथस नहीं। अहाँ। नहीं कहा। हाँ, आहे दे देबे वो खजानी तान दीदी कही ना। हाँ। खजानी दे दे कोल दीदी कहाबे बेटी, आदत बनवाबे ओला। तहन दीदी, दीदी कही आय। आज वीडियो अतरे अकन बने हे, देख लुहू। आय, अतके अकन बनात हन, सब झन देखहू अउ संदेशा ल भेजहू। गर्मी में चैन ले भी चैनी हे दुर्गा के, एती एती भागथे। हव, तुहर डाहन गरमात हे नहीं? पूछ तो दुर्गा। दुर्गा ल बता दू। हाँ। हाँ, हमर घर कुल्हर नहीं है त कामे बैठबो बेटी। हमर रहा दे गमछा, अइसे धुकथन। ये पंखा म हवा नहीं आथे। त आई कइसे मुड़ी ल उघारबो डोकरी? मुड़ी ल उघारबे कथा। हमर तो मुड़ी तोपाएच रथे दई, धुर्रा बइठथे, बुता करत रथन त कहिके। तोरे ये होगे, काली मिंजे रेहेन तेन ह कइसे कइसे। ले अतके ल देख लुहू, अउ मन ला मड़ा लुहू ना बेटी। हाँ।